ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मन की बात कार्यक्रम म किहीन कि भारत ह एके दिन म 86 लाख ले जादा लोगन ल कोविड टीका लगा के एक बड़े उपलब्धि पाए हे। मुख्यमंत्री ह किसान मन ले अपील करिन कि अवइया 1 जुलाई ले अपन-अपन गांव म रोका छेका अभियान शुरू करंय। अउ मौसम विभाग ह प्रदेश म ऑरेंज अलर्ट जारी करत अवइया 24 घंटा म गरज चमक संग झमाझम बरसा होए के संभावना जताए हे। देश भर म 18 बछर ले जादा के सबो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म फोकट म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव। जब तक जरूरत नइ हे, घर ले बाहिर झन निकलव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि भारत ह एके दिन म 86 लाख ले जादा लोगन ल कोविड टीका लगा के एक बड़े उपलब्धि पाए हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह किहीन कि ए उपलब्धि 21 जून के मिले हे। ओमन किहीन कि हर एक नागरिक तक टीका पहुंचाए के प्रयास होना चाहिए। प्रधानमंत्री ह किहीन कि देश के हर एक मनखे ह कोरोना महामारी के लड़ई म महत्ता के भूमिका निभाए हे। प्रधानमंत्री ह छोटे कस्बा, गांव ले अवइया खिलाड़ी मन के प्रशंसा करत किहीन कि टोक्यो ओलंपिक बर टीम म कतकोन खिलाड़ी शामिल हे, जिखर जीवन प्रेरित करथे। ये खिलाड़ी अपन बर नइ, देश बर खेले बर जावत हे। श्री मोदी ह किहीन कि जल संरक्षण घलो एक किसम के देश सेवा हरय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किसान मन ले अपील करिन हे कि छत्तीसगढ़ के परंपरा के मुताबिक अवइया 1 जुलाई ले अपन-अपन गांव म रोका छेका अभियान शुरू करंय। संगे संग पशुपालक अपन मवेशी ल खुल्ला म चरई बर छोड़े के जगह गौठान म भेजय, जिहां चारा पानी के व्यवस्था करे गे हे। मुख्यमंत्री ह किसान अउ पशुपालक के नाव अपन संदेश म किहीन कि बरसा के दिन म मवेशी मन म गलघोटू अउ एकटंगिया बीमारी होथे, जेखर बचाव बर अपन मवेशी ल टीका लगवावंय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सुराजी गांव योजना म गांव म बनाए गे गौठान म मवेशी मन बर हरियर चारा देवाए बर कार्ययोजना बना के काम करे के निर्देश दिन हे। ओमन किहीन कि गौठान म चारागाह बर आरक्षित भुइयां म जरूरी रूप ले नेपियर घास लगाए जाए अउ वन विभाग वन म घास लगाए के काम प्राथमिकता ले करे के संगे संग वन ले हरियर चारा गौठान तक अमरावय। मुख्यमंत्री ह गौठान म चारा के संग मवेशी मन बर पानी के व्यवस्था अउ शेड बनाए बर किहीन। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लघु वनोपज के काम करत स्व सहायता समूह के आमदनी बढ़वार बर लघु वनोपज म आधारित प्रसंस्करण इकाई के जादा ले जादा संख्या म लगाए के निर्देश दीन। प्रधानमंत्री फसल बीमा योजना म एसो फसल बीमा करे के आखिरी तारीख अवइया 15 जुलाई तय करे गे हे। राज्य म फसल धान सिंचित, धान असिंचित, मक्का, मूंगफली, सोयाबीन, उरीद अउ राहेर ल फसल बीमा बर अधिसूचित करे गे हे। ऋण लेवइया अउ बिना ऋण वाले किसान जिखर तीर भुइयां हरय या फेर बटाईदार हवय, वो मन ये योजना म शामिल हो सकत हें। प्रदेश म कोरोना संक्रमण म नियंत्रण अउ रोकथाम बर 18 बछर ले जादा आयु वर्ग के लोगन के टीकाकरण के काम जोरदरहा चलत हे। काली 26 जून के 3,50,000 ले जादा लोगन ल टीका लगाए गिस। राज्य म अब तक 18 ले 44 बछर के 21,09,000 ले जादा लोगन ल पहिली टीका लग गे हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति म सरलग सुधार होवत हे। राज्य म संक्रमण दर घट के 1 प्रतिशत हो गे हे। प्रदेश म अभी सक्रिय मामला के संख्या 6720 हवय। कोरोना संक्रमण ले अपन महतारी पिता ल खो चुके लइका मन बर राज्य सरकार अभिभावक के भूमिका निभाही। राज्य सरकार ल निर्देश दे हे कि कोरोना के सेती मौत होए लोगन अउ उंखर घर के मनखे मन के सूची देवाए जाए, जेखर ले निराश्रित लइका मन के पढ़ई लिखई अउ देखरेख के व्यवस्था करे जा सके। स्कूल शिक्षा सचिव कमलप्रीत सिंह ह बताइन कि ये संबंध म राज्य सरकार ह तीन ठिन फैसला ले हे, जेमा स्कूल के फीस, लइका मन ल छात्रवृत्ति दे अउ स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल म भर्ती देना शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ शिक्षक पात्रता परीक्षा प्रमाण पत्र के वैधता अब आजीवन रही। स्कूल शिक्षा विभाग हर एखर वैधता के 7 बछर के बेरा ला खत्म कर दे हे। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ शिक्षक पात्रता के संबंध म बछर 2011 के मार्गदर्शिका म एक घांव परीक्षा पास करइया बर प्रमाण पत्र के वैधता 7 बछर बर तय रिहिस, जउन ला अब खत्म कर दे गे हे अउ जारी आदेश म केहे गे हे कि बछर 2011 ले अब तक जम्मो शिक्षक पात्रता परीक्षा प्रमाण पत्र मान्य होही। प्रदेश म एसो घलो ऑनलाइन कक्षा चलाय के संगे संग मोहल्ला पारा कक्षा पाछू बछर जइसन चलाय के दिशा निर्देश आयुक्त लोक शिक्षण कमलप्रीत सिंह ह जारी कर दे हे। जारी निर्देश म केहे गे हे कि मोहल्ला कक्षा बर सार्वजनिक जगह ल चिन्ह के मोहल्ला कक्षा म मौजूद रहइया प्राथमिक अउ माध्यमिक कक्षा के पढ़इया लइका मन के हाजिरी रोजे ले जाय। संगे संग हर महीना टेस्ट लेके नंबर के रिकॉर्ड स्थानीय स्तर म सुरक्षित राखे जाय। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह स्कूल शिक्षा विभाग कोति ले सूखा राशन बांटे म करोड़ों रुपया के भ्रष्टाचार के आरोप लगइन हे। श्री कौशिक ह राज्य सरकार ले ये मामला के मुख्य सचिव या हाई कोर्ट के रिटायर्ड जज ले जांच कराए के मांग करिन हे। ओमन ए संबंध म स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ला चिट्ठी घलो लिखे हे। श्री कौशिक ह अपन चिट्ठी म विभागीय अधिकारी मन ऊपर विधानसभा म गलत जानकारी दे के आरोप लगइन हे। ओमन बस्तर, कोंडागांव अउ सूरजपुर जिला म बिना निविदा के करोड़ों रुपया के खरीदी करे के बात किहीन। दंतेवाड़ा जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म एक इनामी माओवादी मारे गे हे, जेखर शव बरामद कर ले गे हे। जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह घटना के पुष्टि करत बतइन कि डीआरजी के जवान तलाशी अभियान म निकले रिहीन। इही बेरा पोडेम के जंगल म घात लगाए बइठे माओवादी मन ह जवान मन ऊपर फायरिंग शुरू कर दीन। सुरक्षा बल कोति ले करे गे जवाबी कार्रवाई म एक माओवादी मारे गिस। एखर ऊपर 5 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस हे। राष्ट्रीय विधिक प्राधिकरण कोति ले एसो होवइया नेशनल लोक अदालत के तारीख तय कर दे गे हे। अवइया 10 जुलाई, 11 सितंबर अउ 11 दिसंबर के लोक अदालत लगाए जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह आज रतिहा 7:30 बजे आकाशवाणी रईपुर ले प्रसारित विशेष कार्यक्रम हमर ग्राम सभा म कोरोना संक्रमण ले बचाव के संगे संग राज्य शासन के नीति, योजना अउ कार्यक्रम के संबंध म जानकारी दिही। ये कार्यक्रम ला मीडियम वेव 981 किलोहर्ट्ज म सुने जा सकथे। एला प्रदेश स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक संघरा रिले करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश म ऑरेंज अलर्ट जारी करत अवइया 24 घंटा म सबो जिला म गरज चमक संग झमाझम बरसा होय के संभावना जताए हे। मौसम विभाग के मुताबिक उत्तरी छत्तीसगढ़ के ऊपरी हवा म एक चक्रवाती घेरा बने हे, जेखर प्रभाव ले प्रदेश म बादर अउ बरसा के संभावना हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मन की बात कार्यक्रम म किहीन कि भारत ह एके दिन म 86 लाख ले जादा लोगन ल कोविड टीका लगा के एक बड़े उपलब्धि पाए हे। मुख्यमंत्री ह किसान मन ले अपील करीन कि अवइया 1 जुलाई ले अपन-अपन गांव म रोका छेका अभियान शुरू करंय। अउ मौसम विभाग ह प्रदेश म ऑरेंज अलर्ट जारी करत अवइया 24 घंटा म गरज चमक संग झमाझम बरसा होय के संभावना जताए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।